नाज़रीन असां हिन वक़्तु टंडो आदम में मौजूद आहियूं। ही टंडो आदम शहर आहे। टंडो आदम जी मेन बाज़ार खां नेशनल असली पुराणी नेशनल बैंक उते ईराननि जो कमु हले पियो ऐं सम्झां थो सिंध में बलोचिस्तान खां पोइ पहिरियों दुकाननि टंडो आदम में जिन जी सिजी ऐं ईरान पूरे पाकिस्तान में त ठहियो पर ॿियनि मुल्कनि में मशहूरु आहे ऐं काफ़ी हिते टंडे आदम जी जूं टे शयूं मशहूरु आहिनि। हाफ़िज़ जा पेड़ा ऐं बदायूं तव्हांखे असां ॾेखारे आयासीं ऐं यकीननि तव्हां ॾिठा जिन खे 50 साल खां 70 साल थिया आहिनि यको हिते कमु पिया कनि ऐं उन खां पोइ वरी ही सिंध जूं रानूं आहिनि असांजूं टंडे आदम में ख़ासि करे बिरादरी जा माण्हू आहिनि जेके इन जा कुझु हिकु या ॿ चारि दुकान आहिनि जेके हिते रानूं ठाहींदा आहिनि ऐं हिते जी रान इंतिहाई मशहूरु आहे सिजी जेका तमामु वॾे शौक़ सां खाधी थी वञे। अचो त हिन खां असां थोरी मालूमात कयूं ऐं पुछूं रान जे बारे में। अस्सलाम वालेकुम भाउ, नालो छा थिए पोइ आहे? मुमताज़ अली, राननि जो कमु केतिरे वक़्त खां तव्हां कयो पिया? अच्छा, ही तव्हां यको राननि जो कमु कंदा था जो ऐं ही असुल ही तव्हां कमु जो तव्हांजे वॾनि किथां सिखियो? सिंध खां, बलोचिस्तान खां या अञा कॿी शहर खां? ऐं हीअ रान जेका आहे तव्हां हिते सिजी ठाहियो पिया पूरे पाकिस्तान में मशहूरु आहे। केतिरनि शहरनि मां ऐं केतिरनि मुल्कनि में तव्हांजी सिजी मशहूरु आहे ऐं केतिरी सिजी तव्हांजी हिते हले थी? अच्छा, हिन में सॼो हथ जो कमु आहे। हिन में इहा सिजी जेका तव्हां ठाहियो पिया इहा बकरे जी सिजी आहे? अच्छा अच्छा, हिन में केतिरो वज़न सिजी में थिए थो? हा, सिजी हींअर सरासरी हींअर हिन जो आम रेट कहिड़ो पियो हले? माना सिजी 3500 खां वठी 50,000 ताईं तव्हां वटि हले थी। अच्छा, ऐं रान? अच्छा, रोज़ानो तव्हांजो हिन मां गुज़र सफ़र थी थो वञे? अच्छा, केतिरी सिजूं तव्हां ॾींहुं आणी कढंदा आहियो? सही, इहो माना तव्हांजो रोज़ जो रूट ऐं महमूल आहे। हीअ केॾी महिल खां दुकानु तव्हांजो खुलियल हूंदो आहे ऐं केसी ताईं खुलियल हूंदो आहे? ॿिनि पहिरनि जो 12 खां जी ऐं राति केसी ताईं माल त? सही, 12 बि थी वञनि था, हिकु राति बि थी वञे। सही, वेरी गुड। अच्छा, हिन में तव्हांखे कोई का ॾुखियाई या का तकलीफ़ महांगाई जे हवाले सां माण्हू महांगाई आहे उन खां पोइ बि सिजूं वठनि था, हलनि थी? अच्छा सही। अच्छा, भला हीअ जेका रान आहे जेकॾहिं हितां माण्हू पार्सल कराए थो वञे त केतिरनि कलाकनि ताईं इहा बरक़रार रहे थी हिन जी ताज़गी? 5 कलाक ताईं माना इहा सेठ रहंदी, साफ़ सही रहंदी? 4 कलाक गरम रहे थी। वारी महिरबानी साईं। असां तव्हांखे ॾेखारी टंडो आदम जी सिजी जेका बाहि ते ठहे पई ऐं हिननि ॿुधायो त हिन ते तमामु घणी महिनत लॻे थी ऐं सिंध में टंडो आदम में पहिरियों शहर है जिते इहा पूरे पाकिस्तान में सिजी मशहूर है। अस्सलाम वालेकुम साईं, आप इधर सिजी के दुकान पे बैठे हैं, सिजी खाने के लिए आए हैं, कहाँ से हैं? कराची से आते हैं। आप शौक से खाते हैं? सही। तो ये
कराची तक ये मशहूर है कि सिजी टंडो आदम की अच्छी है। आप शौक से खाते आते, पहले भी खा के गए? पहले नहीं, अभी पहले मरतबा आया। नाज़रीन, ये कराची का आया आहिनि जेके हिते पंहिंजो सिजी जी दुकान ते मौजूदु आहिनि। हिननि खां असां ॻाल्हि ॿोल कई, हिननि ॿुधायो त इहे सिजी मशहूरु आहे। जेका असांजा महिमान हिते जे दोस्त ॿुधायो त असांजा महिमान ईंदा आहिनि, असां हिननि खे सिजी खाराईंदा आहियूं। अचो त वरी हिन जो नंबर तव्हांखे नोट करारायूं। ये मुमताज़ ख़ासकेली सिजी फिरोज मशहूरु आहे। हिन नंबर पे लॻो पिया आहे, नंबर तव्हां जो नोट करे छॾियो। ये टंडो आदम जी मशहूरु सिजी आहे जेका अॼु तव्हांखे असां ॾेखारियूं पिया। अॼु असां टंडो आदम में मौजूदु आहियूं। मुमताज़ ऐं गुलाम मुर्तज़ा जा ॿई नंबर तव्हांखे असां ॾेखारियासीं। टंडो आदम जी सिजी आहे जेका असां तव्हांखे ॾेखारियूं था। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, असां हिन वक़्तु ज़वार ख़ासकेली जे दुकान ते मौजूदु आहियूं, जिते हिन जो पुराणो दुकानु आहे सिजी जो, ऐं हिननि जो काफ़ी तजुर्बो आहे। पूरी सिंध में हिननि जो जेको कारोबार मशहूरु आहे, ऐं सिंध में आउं सम्झां थो त हीउ पहिरियों दुकानु आहे जिते पूरे पाकिस्तान जा माण्हू अचनि था ऐं सिजी वठनि था ऐं शौक़ सां खाइनि था। अचो त ज़वार सां मिलूं ऐं मालूमात कयूं त हिन जे में कहिड़ा मसाला था थियनि ऐं केतिरा माण्हू अचनि था, कीअं था खाइनि। अस्सलाम वालेकुम साईं, याली मदद। ज़वार साईं, हीउ दुकानु तव्हांजो आहे? ये सिजी जे बारे में तव्हां असांखे ॿुधाईंदो? वियो कुर्सी ते वेही ॿुधायो असांखे। सिजी जे बारे में असांखे ॿुधायो त हीअ केतिरे वक़्त खां हीअ जेको तव्हांजी सिजी आहे केतिरे वक़्त खां हले पई, केतिरी मशहूरु आहे? अच्छा, सही, थोड़ा ॾाढी ॻाल्हि जो बाहि जे पचाइणो पवंदो आहे हिनखे, सही। इन जे करे। अच्छा, केतिरे वक़्त पंहिंजो केतिरे शहरनि ताईं वञे थी सिजी? पाकिस्तान खां सवा ॿियनि मुल्कनि में वञे थी या रुगो सिंध में ज़िले संगड़ ते महदूद आहे? दुबई ताईं, सऊदी ताईं, ईरान ताईं बि माण्हू चवंदा माना सिजी टंडो आदम में मशहूरु आहे। अच्छा, हीअ तव्हां जेका सिजी ठाहियो था, इन जो कहिड़ो हिसाबु हूंदो आहे? कहिड़े हिसाब सां सिजी मिलंदी आहे? केतिरा पैसा खाईंदी आहे हिकिड़ी सिजी? 3000 खां वठी 4000 ताईं। 3000 खां वठी 4000 खां 5000 ताईं हूंदी आहे। अच्छा, ऐं हीअ सिजी केतिरनि कलाकनि ताईं ख़राबु कोन थी सघे? जेको माण्हू था पार्सल कराए वञे त केतिरा कलाक सही रहंदी, थधी कोन थींदी? गरम जेकी 2.5 कलाक 3 कलाक रहे थी। अच्छा, पेपर ते बाक़ी जेको ख़राब ई सुभाणे ताणी थी। अच्छा, सही। पाणी भला हिन में हींअर महांगाई बि तमामु उरूज ते थी वई आहे, तव्हांखे कीअं थो लॻे? धंधे में को फ़र्क़ु त कोन पियो आहे? इलाही फ़र्क़ु थी वियो आहे माण्हुनि जे मथे। अच्छा, खाइण लाइ मुसीबत आहे। हा, सही सही सही। हूअं रोज़ बि तव्हां वेठा आहियो, रोज़ दुकानु लॻाईंदा आहियो या कॾहिं कॾहिं लॻाईंदा आहियो? रोज़ लॻाए, माना रोज़ तव्हांजो धंधो हले थो तॾहिं त वेठा आहियो न, रोज़ मिले पई। नाज़रीन, ये असां ज़वार ख़ासकेली मशहूरु माण्हू आहे, हिन जी पंहिंजो सिजी तमामु मशहूरु आहे। अॻियां दाइमाणी ख़ासकेली जी बि तव्हां सिजी सां तव्हांखे ॾेखारी, वरी ज़वार ख़ासकेली असां मौजूदु आहियूं। टंडे आदम में मशहूरु आहिनि जिन जेका सिजी आहे, सिंध त ठहियो, बलोचिस्तान, पंजाब, ईरान, इराक, सऊदी ताईं जी सिजी मशहूरु आहे। ऐं परे परे ताईं माण्हू कराची खां, सखर खां, पंजाब खां गाॾियूं करे ख़ासि करे मोकलनि जे टाइम ते हिते ईंदा आहिनि ऐं सिजी शौक़ सां जी खाईंदा आहिनि। सही। अच्छा, सही। अच्छा, ये केतिरो टाइम थो लॻे हिनखे पचण में? 3 कलाक साढा। वॾी महिनत आहे, वॾी महिनत आहे, वॾी महिनत आहे, वॾी महिनत आहे, वॾी महिनत आहे।
वॾी महिनत आहे न। जी सर, उनखां बाद में मसाला वग़ैरह लॻाईंदा आहियूं, मसाला पंहिंजा इस्तेमालु कंदा आहियूं, अच्छा बहितरीनु रिज़ल्ट ईंदो आहे। सही। केतिरो ख़र्चु थींदो आहे तव्हांजो हिन रांदि ते? तो रांदि तव्हां ॾिसो न, का कची आहे महिनत जेको महिनत। 1.5 किलो जी आहे, का 2 किलो जी आहे, सही उन हिसाब सां 2,500 4,000 4,500 खां 5,000 ताईं सेल मिलंदो आहे। सही ज़बरदस्त। दोस्तो जॾहिं टंडो आदम में अचो त रान खाइण न विसारींदा ऐं टंडो आदम जी रान मशहूरु आहे ऐं ही सेठ ज़वार हुसैन ख़ासि किली तमामु मशहूरु आहे। जॾहिं बि टंडे में अचणु थिए त रान ज़रूरु खाइजो। तव्हांजो नंबर? नंबर गूगल पे ते ॾिसंदो पर 503838884। इहो हुनजो ज़वार हुसैन दुकान जो नंबर आहे। जॾहिं बि टंडो आदम में अचो सिजी खाइण न विसारींदा। इहो ज़वार हुसैन दुकान जो नंबर आहे। टंडो आदम में अचो सिजी खाइण न विसारींदा। वॾी महिरबानी, साथ सलामत। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, असां हिन वक़्तु टंडो आदम जे मशहूरु पेड़ा दुकान ते पहुता आहियूं, जिते हाफ़िज़ ऐं मस्ताना पेड़ा दुकान आहे। असां हिन वक़्तु मस्ताना पेड़ा दुकान ते मौजूदु आहियूं। अचो त हिन खां पुछूं त केतिरे टाइम खां ई दुकान आहे। अस्सलाम वालेकुम, केतिरो टाइम थियो आहे दुकान खे हलनि? 70 साल पुराणी आहे। अच्छा, असुल तव्हां इंडिया जा आहियो? अच्छा अच्छा, उन 70 साल खां वठी तव्हां मिठाई जो कमु था कयो? अच्छा, ही तव्हांजा हिते कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं मशहूरु आहिनि? अच्छा, हे केतिरा हिन सिंध खां अलावा केतिरनि जॻहियुनि ते तव्हांजा ही पेड़ा वञनि था? किथे किथे मशहूरु आहे? असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिन वक़्तु असां मस्ताना पेड़ा दुकान ते आहियूं। चवण त असांखे 70 साल थी विया आहिनि। 70 साल खां असां दुकान हलायूं था, पर ॾाॾनि खां वठी करे असां इंडिया खां आया आहियूं। इंडिया खां जीअं ई पाकिस्तान ठहियो आहे, असां पाकिस्तान में आहियूं ऐं उन वक़्त खां वठी पेड़ा ठाहियूं पिया। हिन जो चवणु आहे त असांजो ईरान में, सऊदिया में, दुबई में ऐं ॿियनि जॻहियुनि ते बि असांजा पेड़ा ऐं जलेबी मशहूरु आहे जेका वञे थी। अचो तव्हांखे हिन जा पेड़ा ॾेखारियूं। ये बादामी पेड़ा आहिनि। इंडिया जो शेर है, बताइयो शेर के नाम क्या है? सही सही। अच्छा सही, वेरी गुड। ये जलेबी है जेका हिन जे बादामी पेड़नि सां गॾु मशहूरु आहे ऐं मस्ताना स्वीट आहे। टंडो आदम जी सौगात ऐं टंडे आदम जी मशहूरु दुकान ऐं मस्ताना जे नाले सां जेको असां तव्हांखे ॾेखारियूं पिया। हिते स्वीट मिठाई ऐं हिते हिन जो चवणु आहे त पेड़ा ऐं जेके असांजी जलेबी सिंध खां अलावा पाकिस्तान खां दुबई, सऊदी, ईरान ताईं वेंदी आहे। हाफ़िज़ पेड़ा आहिनि जेके तव्हांखे ॿुधायूं पिया त इहे बि असुल इंडिया जा आहिनि। हिन खे पाकिस्तान ठहण खां 50 साल सां हे जेको तो सिंध में आहिनि, टंडो आदम में। हिन जो चवणु आहे त असांजा हिते पेड़ा ऐं जेका जलेबी असां मशहूरु आहे। ये हाफ़िज़ जो दुकान टंडो आदम में पेड़ा मशहूरु आहिनि। असां हिन दुकान में मौजूदु आहियूं। पेड़ा कहिड़ा आहिनि? ये हाफ़िज़ जा पेड़ा आहिनि जेके असां तव्हांखे ॾेखारियूं पिया, जेके टंडो आदम में मशहूरु आहिनि। ये हाफ़िज़ जा पेड़ा आहिनि। हिन जो चवणु आहे त पाकिस्तान खां अलावा सऊदी, ईरान, इराक ऐं दुबई में बि इहे पेड़ा वरिता वेंदा आहिनि।
काटे आदम जी मशहूर सौगात हाफ़िज़ जा पेड़ा ऐं मस्तानी जी स्वीट असां हिन टंडवा में मौजूद आहियूं। हमारे साथ जो खबर महंगाई भी आए महंगाई के बारे में टंडवा में रो पिया तव्हांजा हालात कीअं पिया गुज़रनि ऐं महंगाई के बारे में कुछ ॿुधाईंदो। हुकूमत लाइ को मैसेज आहे महंगाई के बारे में, तो छा था चवणु चाहियो? महंगाई वॾे महिरबानी। अस्सलाम वालेकुम। नालो छा अथई? अब्दुल शकूर पाण ज़ातियो केरु मलाणो साहब ॾे ख़बर आहे केबिन कढे वेठो महंगाई भी थी वई आहे। महंगाई के बारे में कुछ आगाह कंदो हुकूमत लाइ को मैसेज? भला हिन मां तव्हांजो केबिन मां गुज़र सफ़र सही थिए थो या न? भले महिरबानी। खाओगे ना मेरे नहीं बना भाई साईं को कुछ खिला दे पेड़ा वेड़ा खिला दे साईं खा लो अच्छा देख रोटी करनी है यार महंगाई के बारे में कुछ बताए दो। तेल चढ़ी वियो आहे तव्हां छा था हुकूमत खे छा चवंदो? भला वोट कंहिंखे ॾींदो हाणे?